दोस्तों जद गल हुंदी है पिंडां दी ते साडे पिंडां दे बजुर्गां कोल इहो ਜਿਹੇ देसी नुस्खे ने जिन्हां दे नाल डॉक्टरां नालों अद्धे समय च आराम आ जांदा है। ते आओ इहो ਜਿਹੇ कुछ देसी नुस्खे मैं तुहानूं पुछ के दसदी हां। बीजी सानूं कोई देसी नुस्खा दसो। बच्चा ढिला होवे हिक रुकी होवे तां दीवा मिट्टी दा रोटियां पकाउंदियां बुढ़ियां चुੱਲ੍ਹੇ 'ਚ सिੱਟ लैंदियां। ਉਹ ਦੀਵੇ ਨੂੰ ਚਿਮਟੇ ਨਾਲ ਚੱਕ ਕੇ ਭਾਂਡੇ 'ਚ ਰੱਖੋ ਤੇ ਜਮੈਣ ਤੇ ਨੂਣ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਚੁੰਡੀ ਸਿੱਟ ਕੇ ਤੇ ਬਰਤਨ ਨੂੰ ਢੱਕ ਦਿਓ ਪਾਣੀ ਪਾ ਕੇ। ਉਹ ਵਿੱਚੋਂ ਉਛਲ ਕੇ ਪਾਣੀ ਨਿਕਲੂਗਾ ਜਿਹੜਾ ਚਮਚਾ ਬੱਚੇ ਨੂੰ ਦੇ ਦਿਓ ਤੇ ਬੱਚੇ ਦੀ ਹਿੱਕ ਖੁੱਲ੍ਹ ਜੂਗੀ। ਚੈਨਲ ਪੰਜਾਬ, ਸ਼ਾਨ ਪੰਜਾਬ ਦੀ।